फूल गजरा, गजरा, गजरा मैं, तोर बेनी के मैं फूल गजरा। हे तोर चेहरा, चेहरा, चेहरा ला, मैं गुनत रहिथों तोरे चेहरा। धन्यवाद, जय जोहार। पिक्चर ला एक्टिंग तो सबके बढ़िया लगत हे, गाना भी बढ़िया लगत हे, और पूरा विश्वास हे जो हीरो भी नवा टाइप का फेस दिखत हे। वो मुस्कान जी तो पहले ही पॉपुलर हैं, और मोला ऐसे लागत हे कि पिक्चर बढ़िया चलही। और छत्तीसगढ़ में ऐसे पिक्चर लोग पसंद भी करत हैं, देखना चाहत हैं लोग, और जो पब्लिक के टेस्ट हे, वो हिसाब से ट्रेलर बनिस हे। मोला पूरा विश्वास हे कि पिक्चर भी वैसे बने होही। मैं तो आज नहीं, हमेशा से अपील करत हूँ कि छत्तीसगढ़ी ला जतकी हम आगू बढ़ाबो, जतकी हमर कला और संस्कृति ला हम देखबो, ओतकी एकर विकास होही। और जहाँ हमर कला और संस्कृति के बात आथे, वहाँ आर्थिक जो चीज़ हे, जहाँ आर्थिक रूप से सक्षम होथे हमर कला और संस्कृति, वहीं आगे बढ़थे। आप चाहे मद्रास के कला संस्कृति ला लेवो, चाहे आप गुजरात के कला संस्कृति ला लेवो, पंजाब के, महाराष्ट्र के, यहाँ के कलाकार मन आर्थिक रूप से मजबूत हे। तो हमर भी कलाकार मन ऐसे पिक्चर ला हमन देखबो, खुद जाके देखबो, टॉकीज में देखबो, टिकट कटा के देखबो, तो भले हमर 50 रुपया खर्च होही, लेकिन वही कलाकार बर ओहर जीवन दान होही। मैं आम जतके हमर दर्शक दीर्घा हे, जो देवी और देवता हे, जोन मन के आशीर्वाद हमला मिलथे, ओमन ले मैं ये आशीर्वाद के अपेक्षा करत हूँ कि टिकट कटा के आएं और हमर पिक्चर ला देखें और हमन मान ला बढ़ाएं। जी, जी। हाँ, हाँ। ये गाना ला मैं वैसे आज से 32 साल पहले गाए रहे हूँ, और बीच में 32 साल पहले भी बहुत जोर से हिट होय रहिस ये गाना ले। और का साबुन चिपरथस गोरी ले, ऐसे बिहा कर दे, ये गाना मन ले ही मोर पहचान बने रहिस, लोग मन के आशीर्वाद मिले रहिस। और फिर अचानक 32 साल बाद, और मैं धन्यवाद देवत हूँ डीजे सिस्टम वाला मन ला, ओमन के भी रोल हे। कभी भी कोई भी चीज़ के सत्य ला अस्वीकार नहीं करना चाहिए, सत्य ला स्वीकार करना चाहिए। तो जो डीजे वाला मन हे भाई, जैसे डीजे सागर हे, डीजे बहुत सारा हे, और डीजे सागर के चलते मोला दिमाग में आइस कि मोर लड़का के नाम भी सागर षड़ंगी हे। तो मैं कहूँ सागर ला ये गाना में फिर से एक बार नचवाया जाए और ये गाना ला फिर से गाया जाए। हे फूल गजरा, गजरा, गजरा मैं, तोर बेनी के मैं फूल गजरा। हे फूल गजरा, गजरा, गजरा मैं, तोर बेनी के मैं फूल गजरा। हे तोर चेहरा, चेहरा, चेहरा ला, मैं गुनत रहिथों तोरे चेहरा। 29 जून के रिलीज होत हे और ये गाना आथे नया एक सेटअप बॉक्स करके चैनल हे और ओकर विश्वास हे, ये सेटअप बॉक्स के विश्वास हे कि दिलीप भैया, ये गाने से हमारा सेटअप बॉक्स खड़ा हो जाएगा। और मैं तो ओला बोले, भाई, अतकी मोला मान सम्मान नहीं दो, लेकिन ओकर कहना है नहीं। और आप मन के भी आशीर्वाद और खास कर भाई, इतना बड़े आयोजन में, रंग रंगीले के जो म्यूजिक लॉन्चिंग के आयोजन में जो सबसे बड़े भूमिका होथे, ना हीरो, ना हीरोइन, ना विलेन, ना प्रोड्यूसर, ना डायरेक्टर, सबसे बड़े भूमिका होथे पत्रकार के, आपके, सोशल मीडिया के। आपके अगर वरद हस्त, आपके अगर वरदान ओला मिलिस, तो कोई पिक्चर ला नहीं रोक सके। तो ये सबले बड़े हीरो आप हो। यहाँ आप चार जन खड़े हो, वहाँ एके हीरो हे, यहाँ चार हीरो हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।